वफाकी वजीर परवेज खट्टक का बयान सामने आया। उन्होंने कहा कि मेरे और वजीर आजम से मुतालिक गलत खबरें चलाई जा रही हैं, बेबुनियाद खबरें चलाई जा रही हैं। मेरे और वजीर आजम से मुतालिक जो खबरें चलाई जा रही हैं वो बेबुनियाद है। ये कहना है वफाकी वजीर परवेज खट्टक का। उन्होंने कहा कि ये खबरें गलत हैं, बेबुनियाद हैं। इससे पहले कुछ चैनल्स ने वजीर आजम और परवेज खट्टक के दरमियान तल्ख कलामी की खबरें दी थी और पार्लियामानी पार्टी के इजलास के हवाले से कहा गया था कि इस इजलास के दरमियान परवेज खट्टक और वजीर आजम के दरमियान तल्ख कलामी हुई है। इस पर परवेज खट्टक का मौक़िफ़ सामने आया। उन्होंने कहा कि मेरे और वज़ीर आज़म से मुतालिक गलत खबरें चलाई जा रही हैं, जो भी खबरें नशर की गई हैं वो बेबुनियाद हैं, मनगढ़ंत है, गलत खबरें हैं। इससे पहले वज़ीर आज़म की ज़ेर सदारत पार्लियामानी पार्टी का इजलास हुआ जिसमें ये खबरें सामने आई थी कि वज़ीर आज़म और परवेज खट्टक के दरमियान गैस के हवाले से तल्ख कलामी हुई है और ये भी कहा जा रहा था कि हम्माद अजहर और शौकत तरीन से मुतालिक भी बातचीत की परवेज खट्टक ने और उनसे भी तल्ख कलामी हुई थी। जिसके बाद ये भी खबर आई कि वज़ीर आज़म ने परवेज खट्टक को अपने चैम्बर में भी बुलाया। अब तमाम मामले पर वफाकी वज़ीर परवेज खट्टक का यह बयान सामने आया कि वो खबरें गलत हैं, बेबुनियाद हैं, मनगढ़ंत हैं। मेरे और वज़ीर आज़म से मुतालिक गलत खबरें चलाई जा रही हैं। इसी हवाले से बात करेंगे। मामूनी खुसूसी शहबाज गिल ने हमें ज्वाइन किया है। शहबाज गिल साहब, आप भी मौजूद थे इजलास में, ज़रा बताइएगा हमें। और परवेज खट्टक साहब कहते हैं कि जो बातें इस वक्त मीडिया पे आ रही हैं कुछ चैनल्स पे, उनमें हकीकत नहीं है। अब बात उनकी हुई है हम्माद अजहर से, आप हमें बता सकेंगे वहाँ हुआ क्या? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया आपका। बिल्कुल मैं मौजूद था उस इजलास में। देखिए, बात ये है कि ये बहुत मुद्दत से एक पॉलिसी डिसीजन है जो हमारी हुकूमत में डिफरेंट लोगों की राय उसके ऊपर डिफरेंट है। फॉर एग्जांपल 2011 में जब यूसुफ रजा गिलानी प्राइम मिनिस्टर थे तो उस टाइम पीपल्स पार्टी की हुकूमत में गैस के नए कनेक्शन देने के ऊपर पाबंदी लगा दी गई क्योंकि मुल्क में गैस कम हो रही थी और वो तमाम अगर नए कनेक्शन लगा दिए जाएंगे तो जिन घरों में पहले से गैस लगी हुई है उनको गैस पूरी नहीं दी जा सकेगी। फिर ये जो बैन था ये 6 साल तक रहा। 2017 में जब नून लीग को अपनी हार नजर आई तो प्रोपेगेंडे के तौर पर उन्होंने बहुत सारी जगहों के ऊपर गैस के नए कनेक्शन अप्रूव कर दिए। सिर्फ अप्रूव किए, दिए नहीं, सिर्फ अप्रूव कर दिए। जब हमारी हुकूमत आई तो वो गैस के कनेक्शन लगने शुरू हुए और फिर हमारे एमएनएज ने भी गैस के बहुत सारे और कनेक्शन अप्रूव करवाए। अब ये मिल मिला के बहुत ज्यादा कनेक्शन हो गए। अब अगर ये तमाम कनेक्शन लगा दिए जाएं, नए मीटर लगा दिए जाएं, तो जिन पुराने घरों को गैस मिल रही है उनको गैस नहीं मिल सकेगी। उसकी वजह ये है कि हम जो बाहर से एलएनजी मंगवाते हैं, पाकिस्तान का कानून इस तरीके का बना हुआ है कि उसको मिलाकर अंदर जो घर में मौजूद गैस है, पाकिस्तान में मौजूद गैस है, वो इंपोर्ट की हुई गैस के साथ मिला के नहीं दी जा सकती क्योंकि इंपोर्टेड गैस की कीमत इस टाइम $40 है पर MMBTU और जो लोकल गैस है उसकी कीमत $2 है पर MMBTU। तो कहाँ $40 और कहाँ $2। तो कोई ऐसा कानून नहीं है कि किस कानून के तहत $2 में जब $40 वाली गैस मिला के दी जाएगी तो फिर सारिफ से क्या पैसे लेने हैं। उसके ऊपर फिर एक नया बिल अब ड्राफ्ट किया गया है जिसके बाद ये गैस मिक्स करके नई कीमत के साथ सारिफ को दी जा सकेगी। अब हम्माद अजहर का पॉइंट ऑफ व्यू पहले दिन से ये है कि पहले ये बिल पास हो जाए फिर मैं ये तमाम नए कनेक्शन लगा दूंगा जो अप्रूव हुए हैं और भी अप्रूव करके नए कनेक्शन लगाएंगे क्योंकि फिर इंपोर्टेड गैस लोगों को दी जा सकेगी। परवेज खट्टक साहब का पॉइंट ऑफ व्यू ये है कि जो पहले से अप्रूव हुए हैं उनको फौरी लगा दिया जाए और यही गैस दी जाए। ये है प्रॉब्लम। पहले भी एक आध दफा मीटिंग में इनकी बातचीत एक दूसरे से हुई है, अभी भी हुई है। सवाल जवाब हुआ हम्माद अजहर साहब का और परवेज खट्टक का। उन्होंने बहुत ही इज्जत और एहतराम से सवाल किया खड़े होके। हम्माद अजहर साहब ने बहुत ही इज्जत और एहतराम से जवाब दिया। परवेज खट्टक साहब ने कहा यानी वज़ीर आज़म से किसी किस्म की तल्ख कलामी नहीं हुई है और परवेज खट्टक साहब का बयान भी सामने आया है कि जियो ने गलत खबर चलाई है। जी आप मुझे ये बताइए कि किस तरीके से मुझे बताइए कि जो पाकिस्तान तहरीके इंसाफ है और यह हमारी हुकूमत है उसमें तमाम लोग इमरान खान के नाम का वोट लेकर आए हुए हैं। ये किस तरह से मुमकिन है कि हमारा कोई अपना सीनियर लीडर जो है वो वजीर आजम के साथ किसी किस्म की ऐसी तलख कलामी या किसी इस तरह की सख्त बात हो। वजीर आजम ऐसा नहीं है ये वाला वजीर आजम कि अपनी मिलें बना रहा है या अपने खानदान के लोगों की मिलों को दे रहा है। वजीर आजम तो पूरे मुल्क के लिए सोचते हैं और उन्होंने कोई अपना कारखाना नहीं लगाया, कोई फॉरेन ट्रिप्स नहीं किए, कोई बदयांती नहीं की, कोई लंदन में फ्लैट्स नहीं बनाए। तो इस तरह के वजीर आजम के साथ इस तरह ना कोई मेंबर बात करता है ना कोई वजीर बात करता है। ये एक चैनल ने बिल्कुल गलत खबर दी। जियो टीवी पे मैंने ये खबर देखी, उसके फौरन बाद मेरी मौजूदगी में जियो टीवी के ऊपर बात हुई परवेज खट्टक साहब की। वहां राना जवाद साहब से बात हुई, मैं पास बैठा हुआ था परवेज खट्टक साहब के। उन्होंने राना जवाद साहब को बताया
کہ آپ یہ غلط خبر ایئر کر رہے ہیں. میری پرائم منسٹر صاحب کے ساتھ کسی قسم کی کوئی تلخ کلامی نہیں ہوئی. لیکن اگر تو اب یہ آپ کہتے ہیں صحیح، شہباز گل صاحب ہمارے ساتھ رہے گا. پرویز خٹک صاحب کا بیان سامنے آیا ہے، وہ آپ کو سنواتے ہیں. فون کھڑا کیا گھوم پھر کے سر ہم نے صرف اپنے جو گیس کی پرابلم تھی اس پہ ڈسکشن ہوئی. حماد اظہر کو کویشچن کیا اور آپ لوگوں نے اتنا بڑا ہنگامہ ڈال دیا. کوئی عمران خان میرا لیڈر ہے، میں اس کے خلاف سوچ بھی نہیں سکتا، میں ان کے ساتھ ہوں. تو پلیز سارے میڈیا کو کہتا ہوں کہ اس کو سٹاپ کر دیں. میں اگر باہر گیا میں اسموکنگ کرتا ہوں تو میں ہر میٹنگ میں باہر جاتا ہوں. پارلیمانی پارٹی کی میٹنگ میں جو باتیں ہوئیں، جو پرائم منسٹر نے بھی کہا، آپ سے مخاطب ہو کر کہا سر، وہ تو ریکارڈ کا حصہ ہے. سر کیا کہا؟ حکومت کی دعوت دے دیتے ہیں آپ سے بالکل پرائم منسٹر نے مجھے ایسی بات کوئی نہیں کی. ہمارا مقصد صوبے میں گیس کی پرابلم ہے، اس کی ڈسکشن ہوئی، اس کی بات ہوئی، اس کا جواب میرا ختم ہو گئی. تو آپ کا کویسچن کیا تھا سر؟ میرا کویسچن یہ تھا کہ ہمارا جو گیس کی اسکیمیں جو چل رہی ہیں اپروڈ ہے وہ چلنی چاہیے، کیونکہ ہمارا فرسٹ رائٹ بنتا ہے گیس کا، تو ہمارے گیس نہ روکا جائے. صرف اتنی سی بات ہوئی. آپ نے یہ کہا کہ میں ووٹ نہیں دوں گا. میں نے ایسی کوئی بات نہیں کی. دیکھو ہماری اندرونی باتیں، ہماری پارٹیاں ہیں، پارٹی میں باتیں ہوتی ہیں. ہم نے کوئی سخت بات نہیں کی. ہم نے ریکویسٹ کی ہے کہ یہ جو گیس کا ہمارے مسئلے ہے، گیس کی اسکیمیں، اس کو چلنی چاہیے. سر آپ اپنی دلیری سے آپ نے وہاں پہ بات کی اور آپ یہاں پہ آپ کہہ رہے ہیں کہ پارٹی کی اندرونی بات ہے. اتنے 140 لوگوں کے درمیان میں بات کی آپ نے سر. تو اندرونی بات ہے یہاں، اور میں نے کوئی سختی نہیں کی. میں پرائم منسٹر کے خلاف نہیں ہوں، نہ ہو سکتا ہوں، نہ سوچ سکتا ہوں. پلیز یہ خبریں واپس. چلیے صرف اتنا بتا دیں، حماد اظہر سے کوئی اختلافات بھی ہیں آپ کے؟ خان ہمارا لیڈر ہے، اس کا مقابلہ کوئی نہیں کر سکتا. تھینک یو سر. سر یہ ملاقات کے بعد کہہ رہے ہیں پرائم منسٹر سے. سر آپ ملاقات ہوئی نہیں. اچھا آپ کیا کہتے ہیں؟ آپ اندر موجود تھے سر، حالات کیا عمران خان میرے لیڈر ہیں، کوئی سخت بات نہیں کی ہے وزیر اعظم کے خلاف، اور انہوں نے کہا کہ ٹی وی دیکھ کر حیران ہو گیا، بڑا طوفان کھڑا کر دیا ہے. آپ لوگوں نے اتنا بڑا ہنگامہ کر دیا. میڈیا کو کہتا ہوں کہ پوائنٹ سکورنگ نہ کریں اور اس کو روکا جائے. انہوں نے کہا کہ جیو نے اس معاملے سے متعلق بے بنیاد خبریں چلائی ہیں اور غلط رپورٹنگ کی ہے. انہوں نے کہا کہ میں سگریٹ پینے باہر گیا تھا اور ہمارے صوبے میں گیس کا مسئلہ ہے، صرف اس معاملے پر بات کی تھی. گل صاحب، پرویز خٹک صاحب کا بیان بھی آپ نے سنا. انہوں نے کہا کہ بے بنیاد الزام لگایا گیا، غلط رپورٹنگ کی گئی اور وزیر اعظم کے بارے میں ایسا سوچ بھی نہیں سکتا. میرے لیڈر ہیں، کوئی سخت بات نہیں ہوئی. اچھا، یہ ایک سب سے پہلے تو میں آپ کے رپورٹر قادر ہیں یہاں پر، انہیں خراج تحسین پیش کرتا ہوں کہ باقی تمام یہاں حالانکہ ایکسپریس کے بھی بڑے سینئر رپورٹر ہیں، یہاں دوسرے تمام لوگ بڑے بڑے سینئر رپورٹر ہیں، ان سب سے آج غلط رپورٹنگ ہوئی ہے. لیکن قادر نے، آپ کے جو رپورٹر ہیں، انہوں نے سب سے بہترین رپورٹنگ کی ہے. وہ رپورٹ کی جو اندر واقعہ ہی ہوا، اپنی خواہشات کے اوپر رپورٹ کو مرتب نہیں کیا. اس لیے سب سے پہلے تو میں جیو کا یا دوسرے چینلز کا جو غلط خبر انہوں نے دی ہے اس کے اوپر میں ان سے یہ تقاضا کروں گا کہ وہ اپنی اس خبر کو واپس لیں. اور اے آر وائی کو میں شکریہ ادا کرتا ہوں کہ انہوں نے عوام کو بروقت درست انفارمیشن دی ہے. اور آپ جو میں پہلے آپ کو بات کہہ رہا تھا، اب آپ کے سامنے پرویز خٹک صاحب کی بھی وہ بات آ گئی. آپ نے خود ان کے منہ سے سن لیا کہ اندر کیا بات ہوئی تھی، کیسے ہوئی تھی اور کتنی ہوئی تھی. اور دوسری بات یہ کہ یہ بھی ذہن میں رکھیے، کوئی آزادی رہنے دیجیے کسی کے ساتھ بات کرنے کو. آپ اپنے گھر میں اپنے والدین کے ساتھ بھی بات کرتے ہیں، اپنے بھائیوں کے ساتھ بھی بات کرتے ہیں. ڈفرنس آف اوپینین بھی ہوتا ہے لوگوں کا. آپ پارٹی کے اندر یہ ضروری نہیں ہوتا کہ ہر ایک کا، اگر حماد اظہر صاحب کا ایک پوائنٹ آف ویو ہے، ہو سکتا ہے فواد چودھری صاحب کا دوسرا ہو، اسد عمر صاحب کا تیسرا ہو. اسی کو جمہوریت کہتے ہیں اور ڈسکشن ہوتی ہے پارلیمانی پارٹیز کے اندر، اور آج بھی ہوئی ہے. پرویز خٹک صاحب کا خیال یہ کہ فوری طور پر کے پی کے اندر تمام کنیکشن لگائے جائیں، کیونکہ کے پی کے اندر سے گیس نکلتا ہے. ان کا خیال ہے کہ پہلا رائٹ ان کے صوبے کا ہے فوری طور پر گیس ملے. اس کے جو جواب میں حماد اظہر صاحب کا پوائنٹ آف ویو یہ ہے کہ پورے پاکستان میں ہی گیس کے کنیکشن دینے ہیں، صرف کے پی میں نہیں دینے، ہر جگہ پر گیس کے کنیکشن دینے ہیں. لیکن جب ہم امپورٹڈ گیس جو ہے وہ لا سکیں گے اور مکس کر سکیں گے تبھی دے سکتے ہیں. ابھی تو گیس پوری نہیں ہے، کیونکہ آج سے 2 سال کے بعد، میں یہ ابھی آپ کو بتا دوں، آج کوئی شک نہیں کہ کے پی کے اپنی گیس میں سفیشینٹ ہے اور ان کے پاس وافر گیس ہے. لیکن 2 سال کے بعد کے پی کے میں بھی گیس کم ہو جائے گی اپنی ضرورت کے مطابق، انہیں بھی امپورٹڈ گیس جو ہے وہ شامل کرنی پڑے گی. اور آج سے پورے 3 سال کے بعد سندھ کے پاس بھی جو اپنی گیس ہے وہ سرپلس نہیں ہوگی بلکہ کم ہو جائے گی، اور انہیں بھی امپورٹڈ گیس جو ہے وہ لینی پڑے گی. اور پنجاب جو ہے وہ اس ٹائم بھی اس کے پاس نہیں ہے اور اس کو باہر کی گیس کے اوپر گزارا کرنا پڑے گا. اور میں نے جیسے آپ کو بتایا کہ آج سے 3 سال کے بعد پنجاب، کے پی کے اور جو سندھ ہے،
तीनों को गैस जो है वो इंपोर्टेड खरीद के घरों के कनेक्शन में देनी पड़ेगी, और उसके लिए मैंने अभी आपको बताया कि $2 की लोकल पड़ती है गैस, $40 की इंपोर्टेड पड़ती है। अब कानून साजी करनी पड़ेगी कि वो जब लेकिन गिल $40 साहब और गैस का $2 वाली बहरान मिक्स तो करेंगे है, तो उसकी अब कीमत आप ये कैसे बताएं देंगे? कि आज क्या डिस्कशन हुई है, कितने अरसे में ये मसला हल हो सकता है, कितना वक्त लग सकता है, आप क्या करने जा रहे हैं? जी, अभी मैंने जैसे आपको कहा कि एक लेजिस्लेशन होगी जो हुकूमत को इस चीज की इजाजत देगी कि वो $40 पे, 38 पे, 30 पे, 32 पे, 20 पे, जिसमें भी आलमी मार्केट के अंदर LNG मिले उस पर वो ले। आजकल रेट बहुत ज्यादा है, पूरी दुनिया में ऊपर है, वो रेट वो गैस ले, और वो गैस लेकर जो $2 पे हमें घर में पड़ती है उस गैस के साथ मिक्स करके पूरी करके गैस और सार्फिन को दिया जाए। तो इंशाल्लाह ये जैसे लेजिस्लेशन हो जाएगा फौरी तौर पर, ये ऑलरेडी इसका नोटिफिकेशन हो चुका हुआ है दिसंबर में, और मीटिंग में परवेज खटक साहब को ये बताया गया है कि इस बात का ऑलरेडी दिसंबर के अंदर नोटिफिकेशन हो चुका है। तो कोई ये चीज स्लो नहीं है या कोई चीज ये पेंडिंग नहीं है, हाँ प्रोसेस है और वो कंप्लीट होगा। तो मैं एक दफा फिर आपका, आपके रिपोर्टर का शुक्रिया अदा करता हूं कि आपने करेक्ट रिपोर्टिंग की है इस इशू के ऊपर, और आपने दूसरे चैनल्स की तरह सिर्फ सुनी सुनाई बात नहीं की, बल्कि आपके रिपोर्टर ने बात पूरी तहकीक करके करेक्ट रिपोर्टिंग की है। ठीक है, शहबाज गिल साहब गुफ्तगू कर रहे थे, और इससे पहले हमने सुनाया परवेज खटक ने भी इस बात की तस्दीक कर दी है कि उनकी वज़ीर आज़म से कोई बातचीत इस तरह से नहीं हुई है। उनकी जो गुफ्तगू हुई वो हमाद अजहर से हुई है, और तमाम तर मामला गैस इशू पर था, और जिसकी यकीन दहानी उन्हें कराई गई है। ये गुफ्तगू हमने आपको दिखाई भी थी। शहबाज गिल साहब हमारे साथ मौजूद थे, बहुत शुक्रिया आपका। अहम तरीन खबरें अब एक क्लिक की दूरी पर, आपके पसंदीदा टॉक शोज हों या अहम मुल्की या गैर मुल्की शख्सियात की न्यूज कॉन्फ्रेंसेस, हर लम्हा बाखबर रहने के लिए सब्सक्राइब करें हमारा YouTube चैनल। मौसम की सूरत हाल हो या खेल के मैदान से खबरें, अपने मोबाइल फोन से मुल्की और बैनुल-अक़वामी अहम खबरों तक रसाई के लिए डाउनलोड कीजिए मोबाइल ऐप। बावसूख ज़राए से मुसद्दिका खबरों, तज्ज़ियों और तबसरों से मुस्तफीद होने के लिए विजिट कीजिए पाकिस्तान की सबसे बड़ी न्यूज वेबसाइट www.arYnews.tv। इन सब के अलावा पाकिस्तान का सबसे बड़ा फेसबुक पेज हो, सबसे बड़ा न्यूज इंस्टाग्राम अकाउंट या फिर ट्विटर, ARY न्यूज पहुंचा रहा है खबरें सबसे पहले आप तक, ताकि आप रहें हर लम्हा बाखबर।